कुमारी माजु सकुशल। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। येँया कुमारी जात्राया झ्वलय् कुमारी माजुयात रथं क्वत बिज्याकाः कुमारी छेँय् बिज्याकेगु झ्वलय् रथं कुतुं वंगु भिडियो सामाजिक सञ्जालय् थ्व इलय् भाइरल जूगु दु। कुमारी माजुयात बुयाः रथं क्वय् बिज्याकेगु झ्वलय् बुया हःम्हय्सिया तुति स्वानय् छपलाः क्वय् लानाः कुमारी माजु कुतुं वंगु खः। भिडियोय् खनेदुगु लूकथं कुमारी माजु क्वय् कुतुं वनेवं रथया क्वय् च्वनाच्वंपिन्सं कुमारी माजुयात सुरक्षा याःगु खः। थुकथंया भिडियो सामाजिक सञ्जालय् अतिकं बय्बय् जुइवं छथ्वःस्यां थुकियात अनिष्ट जुइत्यंगु धकाः तकं बय्बय् याना हःगु दु। थुगु घटना असोज 2 गते थःनय् याःया दिं खः। थःनय् याःया दिं याः न्यायेकाः कुमारी छेँय् पिने विधिवत रूपं कुमारी माजुयात रथं क्वत बिज्याकेगु निंतिं कुमारी छेँया चिताइदारया जःपिन्सं बुया हःगु खः। तर रथं च्वय् तयातःगु स्वान अःखःबतं लाःगुलिं थथे कुतुं वंगु खः। कुमारी छेँया चिताइदार लिसें इन्द्रजात्रा व्यवस्थापन समितिया नायः गौतम रत्न शाक्यं थुगु घटनायात कयाः सामान्य गल्तिं जूवंगु खँ धाःगु दु। वय्कलं कुमारी माजु थथे कुतुं वंसां वसपोल सकुशल जुयाः बिज्याःगु व छुं नं कथंया घाःपाः मजूगु खँ कनादीगु दु। चिताइदार शाक्यं मानवीय गल्तित जात्राय् जुइगु स्वाभाविक जूगु धासें थुकियात तःधंगु कथं मकायेत इनाप यानादीगु दु। वय्कलं जानकारी बियादीगु कथं कुमारी माजु न्हापा गथे खः अथे हे कुमारी छेँय् थःगु आसनय् बिज्यानाः नित्य पुजाय् ब्वति कयाः बिज्यानाच्वंगु खँ कनादीगु दु। अथे हे येँयाःया कुमारी रथ जात्राया हे झ्वलय् गनेद्यः नं तं चायाः बिज्याःगु भिडियो सामाजिक सञ्जालय् बय्बय् जूगु दु। थःनय् याःया दिं रथय् च्वनाः बिज्याःम्ह गनेद्यः आकाझाकां अतिकं तं चायाः बिज्याःगु लू भिडियोय् खनेदुगु दु। चिताइदार शाक्यं रथय् च्वनाः बिज्याःपिं द्यःपिन्त ध्यबा, जाकि, स्वां, सिन्हः छुं नं कय्काः मछायेत व छुं नं कथंया नसात्वंसा ज्वलं मबीत भक्तजनपिन्त इनाप याःसां नं जात्राया हुलय् पने मफुगुलिं उगु घटना जूगु खँ कनादीगु दु। वय्कलं कनादीकथं बोतलय् दुगु कोल्ड ड्रिंक्स चाय्केगु झ्वलय् गनेद्यःया म्हगलय् लायेवं गनेद्यः तं चायाः बिज्याःगु खँ कनादीगु दु। थ्व दँया थ्व निगुलिं चिधंगु घटना सामाजिक सञ्जालय् बय्बय् जुइवं छखे कुमारी व गनेद्यःया भक्तजनपिन्सं च्यूताः प्वंकूगु दुसा मेखे थुगु घटनायात स्वानाः थीथी कथंया भविष्यवाणी याना हःगु दु। कुमारी छेँया चिताइदारं धाःसा थ्व नितां घटना सामान्य जूगु व वइगु दँय् सुधार यायेमाःगु विषय जूगु खँ कनादिसें थ्व दँय् येँया जात्रा वंगु दँय् सिबें नं तःजिक व व्यवस्थित कथं क्वचाःगु जानकारी बियादीगु दु। लिसें वय्कलं इन्द्रजात्रा व्यवस्थापन समितिपाखें जात्राय् ब्वति कयादीपिं व ग्वाहालि यानादीपिं सकलसित सुभाय् देछानादीगु दु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।